नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कराची में ख़बर ॾींदा हलूं त सिंध हाईकोर्ट शहद खाते जे सेक्रेटरी खे पुलिस मुक़ाबले में हाफ फ्राई कयल दीपक राज जे इलाज जे लाइ मेडिकल बोर्ड जोड़ण जो हुकुम ॾेई छॾियो। हैदराबाद पुलिस हथां जाली मुक़ाबले में माज़ूर कयल दीपक राज जे केस में अहम अॻु भराई थी। सिंध हाईकोर्ट मेडिकल बोर्ड जोड़ण जो हुकुम ॾींदे चयो आहे त मेडिकल बोर्ड तय करे त दीपक राज जो इलाज पाकिस्तान में थी सघे थो या न। ॿुधणी दौरान दीपक जे वकील अली नासिर बलोच अदालत खे ॿुधायो त सिंध हुकूमत अदालती हुकुम बावजूद दीपक राज के इलाज जे लाइ मुनासिब सहूलत फराहम न कई पई वञे। दीपक खे अदालत ॿुधायो आहे त संदुसि 6 मेजर ऑपरेशन्स थी चुका आहिनि पर सभु नाकाम विया आहिनि। परॾे मां इलाज जो मशवरो मिलियो आहे। अदालत दीपक राज जे इलाज जे लाइ मेडिकल बोर्ड जो हुकुम ॾिनो आहे। गॾोगॾु अदालत 25 मार्च ते अदालती मददगार खे पेश थियण जो बि हुकुम ॾेई छॾियो आहे। अदालती हुकुमनामे जी कापी सेक्रेटरी हेल्थ ॾांहुं उमाइण जो हुकुम ॾींदे ॿुधणी 25 मार्च ताईं मुलतवी करे छॾी है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।